ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं समृद्धिं देहि मे स्वाहा।